रोड दा कम यू दे دا 19 मॉडल ले 2019 دا मॉडल 19 मॉडल ले नंबर दा कम दे दे دا लाहौर नंबर दे دا लाहौर नंबर 2019 मॉडल का और डिमांड ऐसा का हुई ردیم 1,35,000 हुई बस 27 दिन मर गई 1,35,000 याद आई 1,27,000 रुपये पर फाइनल की कम लकम के न कसाबी वही वीडियो पूरी मिसाल बतौर वही चेयर गाड़ी भाई इंजन न संग इंजन न बिल्कुल लगा के में आवाज बगिनी गाड़ी के हेड सिलेंडर कार बगिनी फ्लैश मशीन बगाड़े हो की नो कंडीशन आई ले बदल तस्वीर के बाजार इख्तियार मालगरी कम किस्म दोगे कई लगा दा से दोगे देगी की गिरे मेलोगे हम हाकी की दल लगे ले हर किस्म खाला करा दे नो जल्द मेले ते सड़े राजी नो पकार दि जन सरा वो कसरा वाली गाड़ी वदा चिक्की بیا لکه چې چا مخ کې کس نه لیم بیا هم سبا د میواري نه لري کاغذ د میواري دا به مسلې وی دی صحیح شو تاسو کته شي کله هم چې راځي ځان زره پوهه کس راوړي ماډل لګا دا تاسو ګورئ دا څه پګرا ولا ور دومره موټر سایکل په زرګونو کلاکونو باندې نه په زرګونو موټر سایکل خو څه دا سیډم پګرا ولا نو خار د موټر سایکل ویلا دا تاسو راتلې شي پاکه دا دلته کټه کا بس درویشا